जय जोहार संगवारी हो, स्वागत है भारती देवांगन ब्लॉग में एक नया वीडियो के साथ। तो संगवारी हो, अभी 3 बजे के आसपास होत हे और मैं अभी वीडियो बनाए के चालू करत हों। पानी भी बहुत गिरत हे, लगभग 2-3 घंटा हो गए हे, मतलब पानी गिरत हे, एकदम रुकत नहीं है पानी ह। ऐसे लगथे ऐसे गिरही पानी तो बाढ़ आ जाही, वैसे लगथे। तो संगवारी हो, अभी आपके मतलब देवांगन जी ह अभी मैगी बनात हे, तो ओकर वीडियो भी आप मन ला दिखाहूँ। तो बने रहो ब्लॉग में, ब्लॉग के मजा लेत रहो। काय चालू करे साला? बोला, देख संगवारी हो, गलत गलत बोलथस, बता, मैं अपन तरीका से बतात रहूँ ना, तब एक बीच में आके ना कॉपी कर सक। कैंची असन काटिस हे। अब हाँ, मैं कहूँ तो कैंची असन मोला कॉपी कर सक। कैसे कोई? नमस्कार, जय जय संगवारी। हाँ, कैसे हो गया? और फिर नमस्कार, जय संगवारी, 3 बज गए, अरे, 4 बज गया। ऐसे कहते हैं यार। कहते हैं, इसने कहते हैं। नहीं कहा, काका बता। इसने कहते हैं। अब मम्मी सामने बोल कभी नहीं, तो नहीं बोल सके। बाद में बोलो ना, बाद में सीखा था नहीं, बक्का नहीं होते। मतलब रिस्पेक्ट करते तो मतलब रिस्पेक्ट नहीं, डर, थोड़ा सा जरूरी ना। डर, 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 हाँ। पैर में बड़ा अटक, पता नहीं। तोतरा है इसमें, तेल भी तेल। कौन तोतरा है? ये तोतरी हो गई। क्या बना रहे हो? अंधियारे, अंधियारे में बनाई, अंधियारे में। कहाँ अंधियारे? मस्त है, एक नंबर। एक नंबर दिखत हे, छक ले। 5 रुपया, 2 मिनट में, मतलब 2 मिनट, 3, 2 5 रुपया नहीं संगवारी, 2 रुपया बढ़ गए, 7 रुपया एक ठन ह। मोला पूछे कर, आय बाय बेचथस। आय बाय बेचथे ही है। देख, मैं नहीं ना ते बेचता भैया। तभी किसे 5 रुपया के है। अरे, 5 में मिले, 7 रुपया नहीं बोले। हाँ, तब मैं बताहूँ ना, बोले बोले। प्याज, प्याज। मैं काम करत रहेंव, ती बनात रहिस, इसलिए मोला कोई भी हालत में बना का है, है कि नहीं? हाँ, मोला भूख लागल ना, जोर से। हाँ। अब बनाए नहीं है, पूछ पूछ के बना दे सब ला। नहीं, बनाए ला थे। हाँ, त कैसे तेमा से अच्छा, अच्छा मैगी। हाँ, अउ वीडियो में का के अभी अच्छा लगा। खात रही नहीं तो कैसे कहे बेकार। मजाक है, मजाक। ओ नहीं, अच्छा लगते हो। अब निकलिस नहीं, सही बात है। एदे पानी में डाले हूँ, तब मैगी लो डालिस। वाह, बड़ा पानी डाल सकते नहीं, सब मैं पानी, हट, चल हट। खाए बर आगे बना, बना। तो हमरा खुदे खाए नहीं कि हम खुद नहीं। चल, चल, जा। हाँ, गोल, गोल, गोल। इधर जा, चल। वाह, मेरा तो ज्यादा मीठा थे रथे। जाने यार, घेरी में किचन में चलते हैं। मोला बनात तो जा, जा ना भाई। घेरी में किचन में। फिर आ रहे हो, तू जा रहे हो? Excuse me, guys. ये बोल ना। मम्मी से नहीं, मम्मी से नहीं बोल सके यार। मोला धरा है मोबाइल ले। काय का ले बता ना। जरी काटा थे, जरी, जरी, आज जरी सब्जी बनाई, आज ना जरी सब्जी। मम्मी इतना नर्वस होथे, नहीं बोल सके बेचारी है। पानी अब्बड़ गिरा संगवारी हो यहाँ दे। मतलब लगभग 2 से 3 घंटा होही लगातार गिरत, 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 गिरत। एदे मोर सेवा करत मोर चाय लाने, चाय। चाय वाला के कन? जब चाय वाले हा प्रधानमंत्री बन सकथे, त हमन तो भजिया समोसा बेचथन। मैं राष्ट्रपति बनहूँ उधर। वहाँ देखे रख ना। ओ ले जाता। काला? खाहूँ दे दो। काला? थाली। हाथ बस कुछ, कुछ में हाथ धो तक दे कभी, हाथ को दबा, दबा दे कभी। दे ना दबा। मोला ब्लॉग वहाँ से नहीं बोझन दो लगा है, ब्लॉग वहाँ से। अभी चाय ला मीठा है की से? मस्त, मस्त मीठा है क्या? मस्त मीठा दे पूरा नहीं, नहीं, मस्त मीठा। हाँ, कौन बना है? चलते बना है इसका कीर्तन में बताओ, मम्मी बना है तो मस्त लागे है कहा। देखी लगे। गिर गिर दांत मत ला दिखा, मत दिखा। अगर दू ठन दांत ह नकली हरे, सामने के दिखत नहीं, हाँ, तो नकली अगर है। दू ठन दांत खरगोश दांत हाँ, हरे, लेकिन खरगोश है, लेकिन असली हरे नहीं, तो मोर दांत। का होता है? हमर डुप्लीकेट। हाँ, भोभला होने वाला रहिस हे। अगर मान लो के बाद ना, ऐसे दांत लगाए वाला सिस्टम नहीं रहतिस ना, तो दोनों दांत बीच में नहीं थे, अंदर तक दिखते। अरे, का दू ठन दांत खरगोश दांत है, खरगोश। ना, हमर तो हन घाटा, लेकिन असली है नहीं तो हमर। लगाओ, डुप्लीकेट है। बड़े बड़े नहीं है संगवारी हो, बने ही, लेकिन ना, तो एक तो से स्मार्ट दिखता, समझे नहीं? तोर से ठीक दिखा, समझे नहीं? फालतू बात। फालतू बात, ओ। क्या जोक मारा, क्या जोक मारा? एक दू झन बोल देथे ना, तेकर वो फूल जाथे। नहीं, हमें तो ऐसे मोटाथे बॉडी वाले। तो का चीज दिखाऊं के, दिखाऊं के, दिखा के हाँ, संगवारी। और ब्लॉग करा थे, वो पूरा टाइम पास करा थे। सब्सक्राइब मत करो कोई। कोई अगर मोर ब्लॉग पसंद नहीं है ना, तो कमेंट करो। मत, पूरा ना अनसब्सक्राइब करो, 500 झन अनसब्सक्राइब करो। हाँ, संगवारी हो, मैं ह ना राखी बर जात हो कि नहीं जात हो, ओला बतात हो आप मन ला। मतलब अपन भाई राखी बांधे ला, समझ जात हो। भाई नहीं है, भैया। भाई हो, भैया हो, जो भी हो, बोलते तो नहीं तो। तो फिर बतात हो आप मन ला। और राखी भी खरीद ले हूँ, ओला भी दिखाऊँ आप मन ला, कैसे कैसे खरीदे हूँ ओला। सस्ता ला खरीदे, सस्ता ला, वो भैया सस्ता वाला नहीं खरीदे हूँ संगवारी हो। मैं मतलब, मोला पसंद है इसे, मोला पता नहीं रहिस कि रेट इतना हेवे करके, मोला पसंद है तो खरीदे हूँ। बाद में कम लगिस हेवे। कम लगिस। तब मोला का बेकार है कि कम है प्राइस है, दे दूँ वाला। मोला ठीक लगिस हेवे, मतलब वहाँ खरीदथों ना तो वैसी वाला ना 50-60 में खरीदथों मैं, वैसी रहथे ओला। तो एक्टिंग मत कर। नहीं, 50 में खरीदथों, लेकिन यहाँ मतलब ओकर से ना सस्ता मिल गई। मतलब ए तरफ ना, वहाँ बालोद एरिया से ना कमेच रथे रेट है। तो ले, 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 राखी ल दिखाथा आप मन ला। हाँ, टाइम पास करत बस संगवारी हो, कुछ नहीं है। टाइम पास नहीं करत संगवारी हो। राखी के नहीं देखना चाहिए। ए धागा ल देखथे, ए धागा ल, समझेस? मैं मजा नहीं आता राखी में है। संगवारी हो बड़ी, एतने बोलथे। रात में काली निकुम दिन दूसरा सकेला, राखी देखो निकली से, मैं क्यों नहीं घूमता? सब सकेल रही तो। ले, दिखा, दिखा, दिखा ना। हम लोग आज तोरे ब्लॉग में हुई थी, दिखाऊं के? तोरे दिखा, दिखा, अपन होता सुंदर। अरे एकदम ऐसा सुंदर, ऐसा सुंदर राखी पूरा दुर्ग, पूरा बालोद जिला में नहीं मिले, इतना सुंदर सा राखी है। ये पूरा नहीं, पूरा कम से कम 5-6 हजार के दिखत हे, सोना से कम है तो ना। कैसे दिखा, दिखा, दिखा। मस्त, मस्त दिखत हे। बढ़िया दिखा ना यार, दिखा, दिखा, दिखा। अच्छा, अच्छा। जोर, संगवारी पूरा जोरत बात है। अपने किसी दिखत कर। दिखा। देखना चाहिए राखी, ये धागा बस रथे। ले तो फिर से निकाल, फिर से निकाल, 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 निकाल। संगवारी हो, मजाक करे हो, बुरा झन मानहू। देखो, राखी ह चाहे 2 रुपया के रहे, 4 रुपया के रहे, या फिर 50 रुपया के रहे, धागा, मतलब, राखी, राखी होथे। मैं सिर्फ मजाक मस्ती करे बर ओला बोल देंव कि ऐसे, ऐसे रिहिस हे, अच्छा नहीं हे, ऐसे करके। देखो, बहिनी ह, मतलब, भाई बहिनी के रिश्ता ऐसे है कि वो चाहे 5 रुपया धागा बांधे या फिर 10 रुपया बांधे, राखी के बहुत वैल्यू ना। तो सुनत मोर बात ला, अउ मोर बात ला सुनता ना, वही अपन ब्लॉग में कॉपी करथे। मजाक करे हूँ, अच्छा है, मैं हाँ सिर्फ ऐसे मजाक से बोले हूँ। अभी राखी ल दिखाई है, कितना के ठन ले है, कौन कौन दिया, वो अपन कर भैया ही नहीं तेला बताही। एकर ब्लॉग में मैं बोल देंव, लेकिन अच्छा नहीं आथे कि अपन कपड़ा ल जठाक करे हुए। कलर के ऊपर में पीछे बैकग्राउंड करिया रहना चाहिए। ए संगवारी हो, मैं इतना सारा बांधथों राखी, त मैं मतलब जतना बांधथों ना, उतना हिसाब से मैं अपन देख के ले हूँ एदे। तो कैसे होला कमेंट करके बताहूँ। अच्छा दिखत संगवारी हो, लेकिन ये कैसे कैसे दिखत कथे हम। एदे, एला का कथे एदे बीच में एला? का कथे? कंठी वाला का कथे? कंठी वाला है, वही मारे में चल दे। एदे बीच में मैं भाई, भाई करके, हाँ, रुद्राक्ष कथे, ओसने वाला है रे। बाबा जो, बाबा जो। अरे भाई हेवे बीच में तो भाई के हेवे। हाँ, मतलब कथनी वो इसने से रुद्राक्ष है। ए दे, दे। ये दे, ऐसा रहते। वो प्लास्टिक है। हाँ, वो प्लास्टिक का है वो। सब बने दिखत हे। कतला कम, अच्छा दिखत हे, कमेंट करके कमेंट बॉक्स में ये बक्सा ला अच्छा दिखत हे। ते कतला दिखत हे संगवारी, कमेंट करके बताहू। सब बने दिखत संगवारी हो, एकर बात ला मत मानहू। चल हो गया दे। मोबाइल में पूरा फिट विट करके, ये दे, ऐसे मोबाइल ऐसे फिट करके वहाँ दे, चालू कर दे। मैं पूरा फिट करके देता हूँ ऐसा, वो भी ये ट्राइपॉड है ना, मिनी ट्राइपॉड, ते में लगा के। अब क्या ब्लॉगर बनेगा? हाँ? और कौन करे, दीक्षा करे है, सोलह में बने करके रखो दे। टॉपिक चेंज हो गया, ब्लॉगिंग के वाला बात चल रही है ना, वो टॉपिक चेंज हो गया। अभी, अब की देखे हो। तो संगवारी हो, आज के वीडियो इतना ही। हमार राखी कैसे है वो कमेंट करके बताओ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।